साथ मेरा भैया भी जा रहा है, वो डॉग नहीं खरीदेगा, वो सिर्फ मेरे साथ ऐसे आ रहा है। तो गाइस अभी जा रहा है एयरपोर्ट के सामने फ्रेंच बुलडॉग की पापी खरीदने के लिए। अभी अभी घर से निकला है, तैयार होके गाइस तो अभी मेट्रो से जाना होगा उनको एयरपोर्ट में। भैया हेलो बोलो। हेलो गाइस। हाँ भाई, सोचेंगे तुम्हें प्यार अरे अरे करके नहीं। बढ़िया बढ़िया। বেজানো পারবো নাকি এটা পারবো জন্যই তো পাপি ডিপি প্রথমে হয় 45 দিনে পারবো ডিস্টেম্পারের জন্য এটা পড়ে গেছে অলরেডি। আট লাগবে না তো? আবার বুস্টার করবে। ফুল ডগ আমার আছে, গায়ে ঝাড়ে আর কি। ওর ইয়ে দেখো পাপি, বাস আমি ঘর পে জানা হ্যায় ওর স্কিন বক্সিং। বাস আমি ঘর পে জানা হ্যায় ওর স্কিন বক্সিং।